राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होर 2 रोजा दौरे पर अज्ज आइयां जम्मू कश्मीर। कश्मीर यूनिवर्सिटी दे दीक्षांत समारोह च होइयां शामल। शहीद सैनिकें गी बी दित्ती श्रद्धांजलि। पठानकोट आतंकी हमले दे मुक्ख साजिशकर्ता दी पाकिस्तान च बेपंछानू हमलावरें गोली मारियै कीती हत्या। लेफ्टिनेंट गवर्नर होरें प्रदेश च बिजली स्थिति दा लैता जायजा। स्मार्ट मीटर आह्ले इलाकें च मेआरी ते भरोसेमंद बिजली सप्लाई यकीनी बनाने दी दित्ती हिदायत। केंद्र प्रायोजित स्कीमें दा बी लैता जायजा। ते केंद्र खेड्डें दे बढ़ावे लेई अगले 5 ब'रें दौरान खर्च करोग 3000 करोड़ रपेआ, आखेआ प्रधानमंत्री होरें। नमस्कार, खबरें दे इस बुलेटिन च तुं'दा स्वागत ऐ ते हून पेश न खबरां तफसील कन्नै। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें नौजवानें गी आग्रह कीता ऐ जे ओह् राष्ट्र दे समूलचे तरक्की बाद्धे लेई अनुशासन ते विकास दी बत्ता उप्पर चलन। ओह् कश्मीर यूनिवर्सिटी दे 20वें दीक्षांत समारोह गी संबोधित करा करदियां हियां। राष्ट्रपति होरें इस मौके पर यूनिवर्सिटी दे विद्वानें गी तमगे ते डिग्रियां प्रदान कीतियां। उ'नें आखेआ जे बड़े गर्व आह्ली गल्ल ऐ जे कश्मीर यूनिवर्सिटी च दाखल विद्यार्थियें चा तकरीबन 55% कुड़ियां न। हर बेटियां हमारे देश की तस्वीर भी है और तकदीर भी। हमारे देश की महिलाओं और लड़कियां अपने काबिलियत के दम पर ये साबित कर रही है कि नारी शक्ति वंदन अधिनियम 2023 के जरिए भविष्य में देश की लीडरशिप में और बड़ी भागीदारी निभाने के लिए अब पूरी तरह तैयार है। ये अधिनियम वुमेन लेड डेवलपमेंट की ओर एक क्रांतिकारी कदम साबित होगा। उ'नें आखेआ जे मुल्खा दे दूए हिस्सें आह्ला लेखा कश्मीर ने बी शिक्षा दे खेतर च केईं हस्तियें गी जन्म दित्ता ऐ, जि'नें मुल्खा दे तरक्की बाद्धे ते विकास लेई महत्वपूर्ण योगदान दित्ता। विद्वानें गी सफलता उप्पर मुबारक दिंदे होई राष्ट्रपति होरें आखेआ जे शैक्षिक गतिविधियें दे अलावा मुल्खा दे नौजवानें गी मुल्खा दी ते खास तौरा उप्पर मनुक्खता दी भलाई लेई समाज सेवा दे कम्में गी बी अपनाना लोड़चदा ऐ। खूबसूरती से रखी है। फारसी शायरों में ठीक ही कहा गया है कि अगर जमीन पर फिरदौस कहीं है तो यही है, यही है, यही है। धरती की इस जन्नत को बचाए रखने की जिम्मेदारी हम सभी की है और नौजवान की पीढ़ी को खास तौर से ये जिम्मेदारी निभानी चाहिए। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें अपने भाषण च जम्मू कश्मीर दे अपने पैह्ले दौरे आस्तै राष्ट्रपति हुंदा स्वागत कीता। उ'नें आखेआ जे प्रदेश लेई गर्व आह्ली गल्ल ऐ जे सुन्ने दे तगमे हासल करने आह्लें च कुड़ियें दी गिनतरी मती ऐ। उ'नें विद्यार्थियें गी आग्रह कीता जे ओह् हून अपने-अपने क्षेत्र च अपनी कुशलता दा प्रदर्शन करन ते ओह् अगले 25 ब'रें च मुल्खा दे सफर दा इक महत्वपूर्ण हिस्सा होङन। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें जम्मू कश्मीर दे 2 रोजा दौरे उप्पर श्रीनगर पुज्जने उप्पर बदामी बाग सेना मुक्ख दफ्तर पर मुल्खा लेई शहीद होए दे फौजियें गी श्रद्धांजलि भेंट कीती। राष्ट्रपति होर श्रीनगर हवाई अड्डे पर उतरियां, जित्थै लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें उंदा स्वागत कीता। जम्मू कश्मीर दे उंदे पैह्ले दौरे पर श्रीनगर पुज्जने उप्पर उ'नेंगी गार्ड ऑफ ऑनर पेश कीता गेआ। एह्दे बाद राष्ट्रपति होरें सेना दी 15 कोर, जिसी चिनार कोर बी आखदे न, दे मुक्ख दफ्तर बदामी बाग छावनी गेइयां। उत्थै उ'नें शहीद सैनिकें गी श्रद्धांजलि भेंट कीती। भारत आसेआ बड़ी मती तपाश आह्ले आतंकवादी ते पठानकोट हमले दे मुक्ख साजिशकर्ता शाहिद लतीफ दी अज्ज सियालकोट, पाकिस्तान च बेपंछानू बंदूकधारियें गोली मारियै हत्या करी दित्ती। लतीफ दी राश्ट्री जांच एजेंसी गी गैर कनूनी गतिविधियें दी रोकथाम सरबंधी कनून तैह्त तपाश ही। ओह् आतंकी संगठन जैश-ए-मोहम्मद दा सीनियर नेता हा, जिन्नै 2016 च पठानकोट वायुसेना अड्डे पर होए दे आतंकी हमले दी जिम्मेदारी लैती ही। जनवरी 2016 च भारी हथ्यारें कन्नै लैस इक ग्रुप ने पठानकोट वायुसेना अड्डे उप्पर हमला करी दित्ता हा। एह्दे परैंत सुरक्षा बलें ते हमलावरें बश्कार 17 घैंटें चले दे टाकरे दौरान पंज हमलावर मारे गे, जिसलै के 10 सुरक्षाकर्मी शहीद होई गे। जैश-ए-मोहम्मद संगठन दी तरफा भारत-पाकिस्तान सरबंधें गी बगाड़ने लेई पठानकोट हमला कीता गेआ हा। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें इक बैठक दी प्रधानता करदे होई बिजली विकास मैह्कमे दी कारकर्दगी ते प्रदेश च बिजली स्थिति दा जायजा लैता। लेफ्टिनेंट गवर्नर होरें प्रदेश च बड़ी मती बिजली दी मंग आह्ले समें दौरान बिजली दी जरूरत गी पूरा करने लेई मैह्कमे दी व्यापक रणनीति उप्पर चर्चा कीती। उ'नें स्यालै दे मौसम दौरान लोकें गी मनासब ते भरोसेमंद बिजली सप्लाई करने दी प्रक्रिया करने च बाद्धा करने दी बी हिदायत दित्ती। लेफ्टिनेंट गवर्नर होरें जिनें इलाकें च पूरी चाल्ली स्मार्ट मीटर लग्गी चुके दे न, उत्थै बद्धोबद्ध बिजली सप्लाई गी यकीनी बनाने आस्तै ठोस कार्रवाई करने दी हिदायत बी जारी कीती। उ'नें आखेआ जे जम्मू, श्रीनगर ते जिला मुक्ख दफ्तरें पर स्मार्ट मीटर लाने दे 100 फीसदी लक्ष्य गी हासल करने गी प्राथमिकता दित्ती जाग। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ जे पिछले 3 ब'रें दौरान जम्मू कश्मीर दा स्वरूप बदलने च पारदर्शिता ते विकास स्कीमें दी तेजी कन्नै अमलावरी ने महत्वपूर्ण भूमिका नभाई ऐ। उ'नें आखेआ जे केंद्र सरकार प्रायोजित महत्वपूर्ण प्रोग्रामें लेई हासल फंड दा 100 फीसद इस्तेमाल साढ़े केंद्र शासित प्रदेश दी समर्थ गी बधाने ते समूलचे विकास लेई बड़ा जरूरी ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर होरें एह् गल्ल कल श्रीनगर सिविल सैक्रेटेरिएट च इक बैठक दी प्रधानता करदे होई आखी, जेह्दे च केंद्र प्रायोजित स्कीमें गी लागू करने दी सैक्टर स्तर उप्पर ताजा स्थिति दा जायजा लैता गेआ। उ'नें अफसरें गी हिदायत दित्ती जे ओह् सरकारी दफ्तरें दे कम्मकाज दी निगरानी करने ते डिप्टी कमिशनरें ते जिला अफसरें लेई वर्कशाप लोआने आस्तै जिला स्तर उप्पर सूचक उपकरण स्थापत करन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे लोकें दी ताकत ते कौशल कन्नै अग्गें बधा'रदे भारत दियां आर्थिक संभावनां बड़ियां उज्जवल न ते कल कुल संसारी नवाचार ते विकास दा केंद्र बनी गेआ ऐ। अंतर्राष्ट्री मुद्रा कोष दी भारत दी चालू माली ब'रे आस्तै आर्थिक वृद्धि दर 6.1 फीसद थमां बधियै 6.3 फीसद होने बारै संभावना दस्सने आह्ली रिपोर्ट उप्पर प्रतिक्रिया दिंदे होई मोदी होरें सोशल मीडिया पोस्ट उप्पर आखेआ जे सरकार खुशहाल भारत बनाने लेई अपनी यात्रा मजबूती कन्नै जारी रक्खग ते सुधारें गी बढ़ावा दिंदी रौह्ग। अंतर्राष्ट्री मुद्रा कोष ने कल भारत दी सकल घरेलू उत्पाद दा अनुमान बधाइयै 6.3 दस्सेआ ऐ, जिसलै के वैश्विक विकास दर च 3 फीसद दे घाटे दी संभावना प्रगट कीती ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें कल इक उच्च स्तरीय जायजा बैठक दी अध्यक्षता कीती, जेह्दे च उंदे आसेआ स्वतंत्रता दिवस उप्पर घोशत स्कीमें दी अमलावरी दी पेशरफ्त उप्पर चर्चा कीती गेई। उ'नें अपने भाशण च आप सहायता समूहें जां आंगनवाड़ियें च कम्म करने आह्ली 2 करोड़ महिलाएं गी लखपति दीदियां बनाने लेई आखेआ हा। मीटिंग दौरान इस लक्ष्य गी हासल करने आस्तै उंदे जीवन च कीती जा करदी कोशशें दी समीक्षा कीती गेई। स्वतंत्रता दिवस उप्पर प्रधानमंत्री होरें आप सहायता समूहें दियें 15,000 महिलाएं गी खेतीबाड़ी ते इस कन्नै सरबंधत खेतरें आस्तै ड्रोन देने लेई आखेआ हा। इस योजना दी अमलावरी आस्तै, जेह्दे च उ'नें महिलाएं गी ड्रोन चलाने दी सिखलाई देना बी शामल ऐ, दे बारे च इक तफसीली ब्यौरा दित्ता गेआ। प्रधानमंत्री होरें देसा च इसलै मौजूद 10,000 जन औषधि केंद्रें दी गिनतरी 25,000 तोड़ी बधाने लेई बनाई गेदी नीति गी लागू करने दा बी जायजा लैता, तां जे दोआइयें तोड़ी पहुंच बनी सकै। केंद्री सेहत मंत्री मनसुख मांडविया होरें आखेआ जे सरकार पूरे देसा च सारें गी उंदी पहुंच च ते उच्ची गुणवत्ता आह्लियां मानसिक सेहत सेवां उपलब्ध कराने लेई वचनबद्ध ऐ। कल नमीं दिल्ली च वर्चुअल तरीके राहें मानसिक सेहत सम्मेलन गी संबोधित करदे होई मांडविया होरें आखेआ जे टेली मानस मानसिक सेहत सेवा उपलब्ध कराने च बड़ी महत्व आह्ली भूमिका नभा'रदा ऐ। उ'नें आखेआ जे देसा दे हर इक जिले च मानसिक दिक्खभाल कनून गी लागू करने दी जरूरत ऐ, जिसी 2017 च पास कीता गेआ हा। केंद्री मंत्री होरें आखेआ जे इस बेल्लै देसा दे 33 राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें च 44 टेली मानस सैल कम्म करा करदे न। उ'नें दस्सेआ जे पिछले ब'रे अक्तूबर थमां शुरू कीती गेदी टेली मानस मानसिक सेहत सेवा हैल्पलाइन उप्पर 3,04,000 कालां हासल होइयां न। जम्मू कश्मीर गी केंद्र शासित प्रदेशें दे वर्ग च राष्ट्री टेली मानसिक सेहत प्रोग्राम लेई सभनें कोला मतियां टेलीफोन कालां हासल होने आस्तै पैह्ला इनाम हासल होआ ऐ। प्रदेश दे सेहत ते मैडिकल शिक्षा मैह्कमे दे सैक्रेटरी भूपेंद्र कुमार ते उंदी टीम ने कल मानसिक सेहत दिवस दे मौके पर नमीं दिल्ली च लोआए गेदे समारोह दौरान एह् इनाम हासल कीता। नीति आयोग दे सदस्य डाक्टर वी के पाल होरें एह् इनाम दित्ता ते इस समारोह च केंद्री सेहत ते परिवार कल्याण मंत्री डाक्टर मनसुख मांडविया होरें वर्चुअल तरीके शामल होए। इस प्रोग्राम बारै जानकारी दिंदे होई भूपेंद्र कुमार होरें दस्सेआ जे पिछले ब'रे 4 नवंबर गी शुरू कीती गेदी इस योजना तैह्त प्रदेश दे केंद्र गी 26,477 कालां हासल होइयां। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें लोकनायक जयप्रकाश नारायण हुंदी जयंती पर अज्ज उ'नेंगी श्रद्धांजलि भेंट कीती। अपनी इक सोशल मीडिया पोस्ट उप्पर श्री मोदी होरें जयप्रकाश नारायण हुंदे आसेआ भारत च लोकवाद गी मजबूत बनाने दे जतनें गी चेता कीता। उ'नें आखेआ जे निस्वार्थ भाव कन्नै सेवा करने दी जयप्रकाश नारायण हुंदी भावना देशवासियें गी प्रेरित करदी रौह्ग। प्रधानमंत्री होरें इस मौके भारत रत्न नानाजी देशमुख होरें गी बी उंदी जयंती पर श्रद्धांजलि भेंट कीती। अपने इक सोशल मीडिया पोस्ट च श्री मोदी होरें आखेआ जे नानाजी देशमुख होरें ग्रामीण ते आदिवासी इलाकें दे विकास लेई अपना जीवन लाई दित्ता। उ'नें आखेआ जे नानाजी देशमुख हुंदे बलिदान ते सेवा आह्ली भावना हर पीढ़ी लेई प्रेरणा दा स्रोत बनी दी रौह्ग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे मुल्खा च खेड्डें दे बढ़ावे लेई अगले 5 ब'रें च 3000 करोड़ रपेऽ खर्च कीते जाङन। कल संझा नमीं दिल्ली च एशियाई खेड्डें च हिस्सा लैने आह्ले भारती खडारी दल कन्नै गल्लबात करदे होई प्रधानमंत्री होरें आखेआ जे मुल्खा दे हर हिस्से च एथलीटें लेई आधुनिक खेड्ड ढांचे दा निर्माण कीता जा करदा ऐ। श्री मोदी होरें आखेआ जे पैसे दी कमी कदें बी रुकावट नेईं बनोग। श्री मोदी होरें आखेआ जे भारत च कदें बी प्रतिभा दी कमी नेईं रेही ते पैह्ले बी खडारियें शानदार प्रदर्शन कीता, पर केईं चुनौतियें कारण अस तमगे दे मामले च पिच्छे रेही गे। सूचना ते प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें अज्ज नमीं दिल्ली च केटीवी भारत हैं हम एनिमेशन सीरीज दी शुरुआत कीती। इस मौके पर बोलदे होई श्री ठाकुर होरें आखेआ जे आजादी का अमृत महोत्सव दी कल्पना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें उ'नें लोकें गी श्रद्धांजलि देने लेई कीती ही जि'नें मुल्खा दे स्वतंत्रता आंदोलन च योगदान दित्ता। उ'नें आखेआ जे एह् इक कोशश ही जे भुल्ली गेदे नायकें दे स्वतंत्रता संग्राम दे गुमनाम योद्धाएं गी परतियै चेता कीता जा। मंत्री होरें आखेआ जे क्रिश, त्रिश ते बाल्टी बॉय केटीवी इस सीरीज च इक खास तरीके कन्नै स्वतंत्रता सेनानियें ते उंदे संघर्ष दी क्हानी गी पेश करङन। उ'नें दस्सेआ जे एह् सीरीज इस म्हीने दी 15 तरीक कोला दूरदर्शन, अमेज़न प्राइम वीडियो ते नेटफ्लिक्स उप्पर शुरू होग ते एह्दा निर्माण भारत दी 12 ते विदेश दी सत्तें भाशाएं च कीता गेदा ऐ, तां जे मते कोला मते लोक इसी दिक्खी सकन। बुलाकर भी हम उस एनिमेशन सीरीज को दिखाएंगे ताकि वो भी अपने क्षेत्रों में इसकी जानकारी दे सकें। केंद्री राज्यमंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे दफा 370 ते 35A दी आड़ च कांग्रेस ते नेशनल कांफ्रेंस ने द्हाके तोड़ी जम्मू कश्मीर दे आम आदमी गी केंद्री कानूनें दे लाभ हासल नेईं होन दित्ते। नमीं दिल्ली दे भारती अंतर्राष्ट्री केंद्र च पद्मश्री जवाहर लाल कौल हुंदी इक कताब Jammu and Kashmir: A Wounded Paradise जारी करदे होई डाक्टर सिंह होरें आखेआ जे इ'नें दफाएं दा सहारा लैंदे होई जम्मू कश्मीर च महिलाएं लेई जायदाद दे अधिकार, पाकिस्तानी रिफ्यूजियें गी वोटिंग दे अधिकार कोला वंचित रक्खने दे अलावा दहेज विरोधी, बाल विवाह ते होर ऐसे गै दूए कानून लागू नेईं होन दित्ते। डाक्टर सिंह होरें जवाहर लाल हुंदी कताब गी इक गैर सियासी नजरिया दस्सेआ, जि'नें सिद्धे तौरा पर जम्मू कश्मीर दे इतिहास च होए दे पक्खपात गी नमीं पीढ़ी दे सामने रक्खेआ। उ'नें आखेआ जे हून लोकें गी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे ऐतिहासिक फैसले कन्नै सभनें केंद्र प्रायोजित स्कीमें दे लाह् हासल होआ'रदे न। राष्ट्रीय स्वयंसेवक संघ दे सरसंघ चालक मोहन भागवत होर इस म्हीने दी 13 तरीक गी त्र'ऊं ध्याड़ें लेई जम्मू कश्मीर आवा'रदे न। 14 तरीक गी प्रांता दे कार्यकर्ताएं दी बैठक लाई जाग, जेह्दे च जम्मू कश्मीर च संघ दी तरफा चलाए जा'रदे कम्में पर चर्चा कीती जाग। 15 तरीक गी कठुआ च स्वयंसेवकें दी बैठक दा सरिस्ता कीता जाग। 2025 च संघ स्थापना दे 100 ब'रे पूरे होआ करदे न, उसदे लेई बी संघ कार्यक्रमें पर सोच विचार कीता जाग। अज्ज अंतर्राष्ट्री बालिका दिवस मनाया जा करदा ऐ। इस दिवस दा मकसद उ'नें जरूरतें ते चुनौतियें गी उजागर करना ऐ जिंदा सामना कुड़ियें गी करना पौंदा ऐ। एह्दे अलावा कुड़ियें दे सशक्तिकरण गी बढ़ावा देना ते उंदे अधिकारें गी पूरा करना बी इस ध्याड़े दा मकसद ऐ। इस ब'रे दे दिवस दा विशे ऐ "Invest in Girls: Rights Are Leadership, Are Well-being"। अंतर्राष्ट्री बालिका दिवस अज्ज सांबा च मनाया गेआ। रामगढ़ दे सरकारी हायर सकैंडरी स्कूल घोब रामना च एह् कार्यक्रम मिशन शक्ति सांबा दे समाज कल्याण विभाग ते District Hub for Empowerment of Women आसेआ आयोजित कीता गेआ। जिला स्तर उप्पर करवाए गेदे इस कार्यक्रम च सांबा दे मुक्ख शिक्षा अधिकारी केवल कृष्ण होर मुक्ख परौह्ने हे। मौके उप्पर जिला समाज कल्याण अधिकारी नवाज शरीफ होरें इस कार्यक्रम गी आयोजित करने दे मकसद उप्पर लोऽ पाई। इजराइल ते हमास बश्कार टाकरे च होर बाद्धा होंदा जा'रदा ऐ। इजराइल ने दावा कीता ऐ जे उ'नें गाजा दे सरहदी इलाके उप्पर हमास गी हटाइयै कल परतियै कब्जा करी लैता ऐ। एह् बी आखेआ गेआ ऐ जे इजराइल दे लड़ाकू हवाई ज्हाजें हुनै तोड़ी गाजा पट्टी उप्पर हमास दे 2294 कोला बद्ध ठकाने उप्पर हमले कीते न ते मन्नेआ जंदा ऐ जे हमास दे दो उच्च अधिकारियें गी मारी दित्ता गेआ ऐ। बक्ख-बक्ख मीडिया दी खबरें मताबक हमास खलाफ शुरू कीती गेदी इस लड़ाई च हुनै तोड़ी 2100 कोला बद्ध लोकें दी मौत होई गेई ऐ। आतंकवादियें आसेआ गाजा च कीते गेदे चानचक्क हमले परैंत हुनै तोड़ी छड़े इजरायल च गै 1200 लोक मारे गे न, जिसलै कि गाजा च 900 कोला मते लोक मारे गे न। मारे गेदे लोकें च 14 अमरीकी शैह्री बी शामल न। इस्सै दौरान अमरीकी मदाद इजरायल पुज्जी गेई ऐ ते मता सारा अमरीकी फौजी समान बी इजरायल पुज्जी गेआ ऐ। अमरीकी विदेश सचिव एंटनी ब्लिंकन होर अज्ज इजरायल पुज्जा'रदे न। कठुआ दे डिप्टी कमिशनर राकेश मन्हास होरें कल अपने दफ्तर च औने आह्ले नरातें दौरान कीते जाने आह्ले प्रबंधें दे सिलसिले च अधिकारियें दी बैठक दी अध्यक्षता कीती। बैठक दौरान सफाई सुथराई, पीने आह्ले पानी, निर्विघ्न बिजली सप्लाई, यातायात दे प्रबंधें ते खाने पीने आह्ली चीजें दे भाएं दी जांच दे अलावा मंदरें ते पूजा आह्ली थाह्रें दे आले दुआले सुरक्षा दे इंतजामें उप्पर बी चर्चा होई। डिप्टी कमिशनर होरें जल शक्ति ते बिजली विभाग दे कर्मचारियें गी मंदरें ते धार्मिक थाह्रें च बिजली ते पानी दी नियमित सप्लाई यकीनी बनाने दे निर्देश दित्ते। रजौरी दे लोकें गी बिजन रुकावट बिजली सप्लाई यकीनी बनाने लेई डिप्टी कमिशनर विकास कुंडल होरें कल लग्गी दी इक बैठक च प्रधानता करदे होई जिले च बिजली प्रोजेक्टें दी ताजा स्थिति दा जायजा लैता। बैठक च मुक्ख योजना अधिकारी रजौरी, बिजली विकास मैह्कमे दे एग्जीक्यूटिव इंजीनियर ते होर दुए सरबंधित अफसर शामल होए। बैठक च जिला कैपेक्स बजट ते होर दुए विकास कम्में लेई हासल ग्रांट उप्पर चर्चा दे अलावा बक्ख-बक्ख बिजली प्रोजेक्टें बारै बी जानकारी दित्ती गेई। खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै। इजाजत देओ। नमस्कार।